गाइस वेलकम टू गोलानी ब्लॉग में सबके स्वागत करू छे। तो बाज जाइए 8टार आम मुनगा फूल तुली आईचु। आज बढ़िया है मुनगा फूल, तो से लगे मुनगा फूल खाए पाके इच्छा लगला टी तो आम तुले आईचु। तुले आस लगे आकड़ा बाड़ी मिलबार ना से लगे आकड़ा खोजी खोजी बेसी टाइम हो गला। देखुव फूल केते बढ़िया है देख दे देख केते बढ़िया है देख यहाँ आम तुलबू ए बाड़ी किसी ना ना बनाऊँ इधर से बाड़ी आकड़ा नाई ना चिंता करबो ना बाड़ी। तो चलो देख माँ बनाई शर्मा रानमा खाना चलो